ढारे बाबा। रिकॉर्डिंग बाय मलिकाना रिकॉर्डिंग स्टूडियो मसौरी। करा दन बाबा तू बेल हो, आइल हिये बेउर के जेल हो ए बाबा। करा दन बाबा तू बेल हो, आइल हिये बेउर के जेल हो। रंगदारन के तू ही बड़ा सहारा ए बाबा। 112 वाला गाड़ी लेके एगो जल ढारे ए बाबा। 112 वाला गाड़ी लेके एगो जल ढारे ए बाबा। बोल बम जय श्री, बोल बम जय श्री। अज तारीख पर तारीख टूटी थई होई थई नहीं बेल जी। तोरा रहते बाबा ई सब होई थई कैसन खेल जी। अज तारीख पर तारीख टूटी थई होई थई नहीं बेल जी। तोरा रहते बाबा ई सब होई थई कैसन खेल जी। कर गरवे से जो रहियो हाथ जी बाबा दे दन हमार साथ जी। कर गरवे से जो रहियो हाथ जी बाबा दे दन हमार साथ जी। रंगदारन के पारा तुही सहारा ए बाबा। 112 वाला गाड़ी लेके एगो जल ढारे ए बाबा। 112 वाला गाड़ी लेके एगो जल ढारे ए बाबा। बोल बम जय श्री, बोल बम जय श्री। अजियाई बोझा मानत लेके बाबा अपन घर पर। डीजे बजावत रहिबो बाबा तोरे दुआर पर। अजियाई बोझा मानत लेके बाबा अपन घर पर। डीजे बजावत रहिबो बाबा तोरे दुआर पर। करबो न बाबा हम लेट जी बाबा जल्दी से करबो हम भेंट जी। करबो न बाबा हम लेट जी बाबा जल्दी से करबो हम भेंट जी। सरवन पवन रवि सके सुनी पुकारा ए बाबा। 112 वाला गाड़ी लेके एगो जल ढारे ए बाबा। 112 वाला गाड़ी लेके एगो जल ढारे ए बाबा।